पेट नागिलानी हाँ। कि 5 किलो टाकी दौनो कि खाएगा मुठारे दौनो लय दाताडी चरा खाइ ले लिसुणीपुर को चढ़े लिसुणीपुर को न चढ़ले माई भाकुड़ा मो गोड़ तले आसिकी पड़े रात के पड़िलो था मते खरालिया दरकार ओपा दात काटा छाड़ दे पळाइ माठिया मो तळकू लाज लागुनी रे रोई चाळकू आउछ हम गोड़ तळकू चाल खाया तो चाल अहिले दात काटा छाड़ दे पळाइ ले घरे का दाताटा मागेला डी जाइ हां तारा मागे दाताडी मारा मादाना रा बापा केणे गाला मारा मानुआरा बापा केणे गाला सकाळू उठिना पेटे गिळी देई सकाळू उठिना पेटे गिळी देई बारी कानी तमे चाली गल मोर मधुआर बाप केणे गल काली करिथिली चकुली पिठा पिठा संगे घेरा छेना चकटा दीपुड़ा खाइला दीपुड़ा छड़िला दीपुड़ा खाइला दीपुड़ा छड़िला साली संगे तमे गेल हेला मोर मधुआर बाप केणे गला काली करिथिली कांदुलडाली भलरे दिगुंडा खाइब बोली भात बाड़ू बाड़ू कुआड़े गल जे भात बाड़ू बाड़ू कुआड़े गल जे एरंडी पाखरे जगिथिली मोर मधुआर बाप केणे गला हरे पिले हाँ खाई पकेल था रे खाइ पकेलु खाई पकेल जे पिल्ला नु जहा पिल्लू डाकिया तो डाकी दियो हाँ हाँ नाइ लो खाया का दोथिला कंटेली बाटरे कटिल मथुलो हेलो मा हां ଆମର ମହାମାଇଙ୍କର हां हां ଧାନ ରୋଇବାକୁ ଅଛି 2 ଭଣ हां ରୋଇ ଦବ हां ଆଉ ଠେପ ବିଲ ହଁ। 2 ଭଣ ପାଚି ଯାଇଛି ହଁ। କାଟି ଦବ ଭଇଁ ଦବ ए वर्ष अधिका बुडे बुडे देले ना ହଁ ଅଣେ ଅଣେ ଦେବି अणे अणे दबा ଦେ ଦେବି ଦେବି सावकार बहुत खाइलो सुकुला नडिया कता प्रथमे पूजिलिल मित धर्म देवता से तो काली बस दिया माता सुकुला नडिया पणे गोरी हजी गला नील खजूरी बणे खजूरी बणे से तो साथी रे भेंडिया जाने भांगिली भालिया डाल प्रथा
ନାନୀ କାଳି ଦେଉଳ ଏବେ ଗୀତ କଲୁ ଅନୁକୂଳ। ମାଠିଆ ମୁହଁ ତଳକୁ ଲାଜ ଲାଗୁ ନାହିଁ ରେ ତୋର ରଇ ଚଳାକୁ ଏବେ ଶୋଇଛି ଗୋଡ଼ ତଳାକୁ। ଆମ୍ବ ଗଛ ଚକା ଛାଇ ଆମରି ଭଉଣୀ ମାନେ ଲୋ ଚକଟା ଖାଇ ଏବେ ବୁଲୁଥିଲେ ଦାରି ସାଇ। ମାଇସି ପିଠିରେ ଜୋକ ରମଣୀ ଲୁଗା ତ ନାନିଲା ତିନି ଚାବୁକ ସେତେ ଯେତେ ଗୁଡ଼େଇଲେ ସୁଖା। ବାରି ବୋଇତାଳୁ ନଟି କେଣା ଘରକୁ ହେ ଜୋଇଁ ଡବଲ ଝୋଟି ସେ ତ ବାରି ଘରେ ଗନ୍ଥା ପଟି। ଆରେ ପିଲେ ଆଜ୍ଞା ସାଉକାରେ ପିଲାରେ ବଡ଼ ଯୋକ ହେ ଏ ମା କେତେ ଦିନ ହେଲା ଯାଇନଥିଲ ତ ଜୋକ ନାଗି ଯାଇଥିବ। କାର ନାଗିଲା? କାର ହୁଡେ ଆମର ସେ ପିଲାର ନାଗିଗଲା। କାର କୋଠ ମାଗିନା ନାଗି ଯାଇଛି। ନାଇଁ ସେ ଭିତରେ କଣ ଏଡି ଥିଲା ଗଲାଳୁ ଏଡ ଜୋକ। ଲମ୍ବା ଦିନ ଛୁଡାଲ ମା ଡରିଲୁ ତ? ଆମ ସେ ଝାଡି ଦେବି ରାତି 12ଟା କୁ ମନ୍ଦିର ନାଇଁ ମୁଟା ଡଉରିଆଡି ଗୋଟେ ଦେଇଦିଅ ଲଗେଇ ଦେଇ। ନାଇଁ ମାଷ୍ଟର ଏ ଗାଁରେ କିଏ ଝାଡା ଝାଡି କରନି କି? ହଁ କରୁଛି। କିଏ ଅଛି? ହ୍ୟାଲୋ ପିଲେ ଏତା ରୋଗ ତ ସରିଗଲା ପଳ ମାଛର ଆଉ ସେ ଉପରେ କିଏ କାଟିଛ ଭଇଁବ କିଏ? ଆଉ କଉ ତ ପଳ କହିକି ଘୋଡଛ। ଯାଅ ଯାଅ ଟିକେ ଭଇଁ ଦାও ଆଉ ଅଧିକା ବୁଡେଇ ଦବ। ହଁ ଦେବି ନାଇଁ ଦେବା ନୋକ ମାଷ୍ଟର ଦେବା ଲାଗା ନେବି। ନଇ ନି ଦେଇଲା ତାକୁ। ନୂଆ ଛାଞ୍ଚୁଣିର ବେଣ୍ଟ ଏ ଗାଁଟ କାନେ ଲୋନି ନେଇଛି କଣ୍ଟ ମୋର ଛାତି କି ରାଖିବାଟ। ताटियारे देली मिलिके बाहिरिलो माई पसान बिली की बाकु मन। कुंभार घर हांडी बड़ा बाजार रे नानी कदली खांदी साउ पान दई कले बंदी। हेलो कुंभार घर लुणी भाकी कियारी रे मितलो बेल गलानी एबे साउ कुमाग मेलानी। चाटुरे भाजिली फुला
ଫୁଲ ହରେ ପିଲେ ହଁ ସବୁ କାମ ସରିଲା ହଁ ତମ ମୂଲ ଧରି ପଳବ। ମୂଲ ଦିଅ ଶୁଣ ଆମ ଘରକୁ ଯିବ। ହଁ ଆମ ବଡ ଭାଇନା ଅଛନ୍ତି ତମ ଘର କୋଉଡାଇ ହେଇଠି ଏଇଟା ଏକା ଆମ ଘର। ସେଇଟା ଏକା ଘରଟା ବଡ ବାପା ବଡ ଭାଇ ଏ ମା ଘର ଛାତ ପନି ଆମର ଇନ୍ଦିରା ଆବାସ ଆଇନି ହଁ ଭାଇନା। ଆଉ ଅଧାକୁ ନମସ୍କାର ବାପା କହି କମଳ ବଚନ। ହେ ଦର ଭକ୍ତେ ଆପଣ ମାନଙ୍କର ମନସ୍କାମନା ସିଦ୍ଧ ହୁଏ। ହେ ଦର ଭକ୍ତେ ଦାତାଙ୍କର ମନସ୍କାମନା ସିଦ୍ଧ ହୁଏ। ଶ୍ରୀ ହରଗୌରୀ କି ଭଜ ହେ। हे तर भुक्ते प्रथम करी महामाईଙ୍କର ଦ୍ରୋହୀ କାମ କଲ। ମହାମାଇ ଆମର କୋପ କରିଛନ୍ତି। ସମସ୍ତେ ଦଣ୍ଡାୟମାନ ହୁଅନ୍ତୁ। ପଟ ପକେଇ ଦଣ୍ଡ ଦିଆଯିବ। ଦଣ୍ଡାୟମାନ ହୁଅନ୍ତୁ।